सञ्चिन्वन् विरचयति लोकान् विकलं वहत्येनं शौरिः कथमपि सहस्रेण शिरसा हरसंक्षुभ्ययनं भजति वसितो दूलनविधिम् विषमविशिको बाणमकृता यदग्रे दृश्यन्ते दशशरफला पादयुगली नगात्रच्छद्मानः सुरवपुटशानैकनिशिता श्रुतीनामूर्धानो ददति तवयौ शेखरतया ममाप्येतौ मातः शिरसि दयया देहि चरणौ ययोपाद्यं पातः पशुपति जटा चूटतटिनी ययो लाक्षा लक्ष्मी अरुणहरि चूडामणि रुचि नमो वाकं ब्रूमो नयन रमणीयाय पदयो तस्मै द्वन्द्वाय स्फुटरुचिरसालक्तकवते असूयत्वत्यन्तं यदभिनननाय श्रूयते पशूनामीशानः प्रमदवनकङ्केलितरवे मृषा कृत्वा गोत्रा स्थलनमलवैलक्षणमिदं ललाटे भक्तारं चरणशतौ वरं लक्ष्मीपात्रं श्रियमति सृजन्तौ समयिनां सरोजं तन्मा